जय जोहार संगवारी हो, अभी हमन ला मूवी के कास्ट मिल गए हमर नीलेश भाई। कैसे टाइप के किरदार रहिस भाई आपके मूवी में? मोर किरदार रहिस हे तांत्रिक के, लेडी विलन के राइट हैंड बने हों और अच्छा लागिस हे मूवी हा। अपन आप ला भी देख के बहुत खुशी होत हे कि छोटे से गांव से यहाँ तक पहुँच चुके, बहुत अच्छा लगत हे। धन्यवाद। लेक्सी झांझी सर के एक्टिंग जबरदस्त रहिस हे, पिक्चर भी अच्छा लगिस हे। कैसे लगिस भैया पिक्चर हा? जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। मया के जादू चल गे, पब्लिक में जादू चलही। बहुत अच्छी फिल्म है, गाने भी सब अच्छे हैं। आइए देखिए, बहुत अच्छी फिल्म है। कैसे लगिस भाई पिक्चर? अरे भाई जबरदस्त भाई, मया के जादू, तुमन यहाँ आओ देखे बर, जल्दी जल्दी आओ, मया के जादू चल गे। कैसे लगिस छोटू पिक्चर हा? भाई मस्त लगा। भाई मस्त है। गाना मन कैसे है? वो भी अच्छा। आप बताओ अंकल, कैसे? वो अंधविश्वास के बारे में बना है, बहुत अच्छा लगिस पिक्चर हा, है ना? बहुत। काकर एक्टिंग सबसे अच्छा लगिस? ये हीरो बने तेकर एक्टिंग अच्छा लगिस। और जो ये रहिस ना मोटी मोटी से, ओकर एक्टिंग बहुत जोरदार। कैसे लगा भैया पिक्चर? नहीं, बहुत अच्छा पिक्चर। पिक्चर के बारे में कुछ बताते भैया। वही सब मया के बारे में, सब लेडीज जो दिया मैंने सब, ठीक है, लेडीज को। कैसे लगिस भैया पिक्चर? पिक्चर बहुत बढ़िया, सुपर हिट। कैसे लगिस भैया? फिल्म तो बहुत अच्छा है यार। हाँ। परिवार के लायक, देखे के लायक है? हाँ, फैमिली लायक है, कोई भी अश्लील वश्लील नहीं है भाई, साफ सुथरा है। कैसे लगिस भैया पिक्चर? एक नंबर लगा। का चीज अच्छा लगिस पिक्चर में? गाना वाना भी ठीक लगा, सब पूरे। कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया कॉमेडी। अरे, तें मजदूर नगर वाला हस का भैया? पिक्चर के बारे में बताते हो भैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, सुपर हिट है। कौन सा पिक्चर ला देखे बर आ रहे हो भैया आप? मया के जादू चल गे। आप मन भी ये मूवी में मतलब रोल करे हो, कैसे टाइप रोल रहिस आप? मैं डॉक्टर बने हूँ और दरोगा रहिथों और काम करे हूँ। मोला अच्छा लगिस हे पिक्चर ह घलो। अब वो दर्शक बताही कैसे लगिस, का लगिस तेला। एक आध ठो डायलॉग ला बोल देते भैया। अब वो डायलॉग ला भुला के जात हूँ यार जल्दी। एक आध ठो कुछ भी याद आत होही। अरे यार ते सुन ना, ते तोर काम ला ते देख, मैं बाकी मैं बारी देख के आत हूँ। पिक्चर ह का संदेश देवत हे? एक संदेश है कि भ्रम जो फैलाथे हे लोग बाग मन, तेला दूर करे बर पिक्चर के ये में दिखाए हे। नॉर्मल जो प्रैक्टिस करत रहे हो भाई, वही चीज ला, प्रैक्टिस ला आज मूवी में स्क्रीन में दिखाए हो। मतलब वीडियो बनाए के बाद मोबाइल में देखना और वीडियो बनाए के बाद थिएटर में देखना, कैसे टाइप फील लगथे? बहुत बढ़िया फील लगथे, बहुत मेहनत लगे हे, 8 साल से अभ्यास जारी रहिस हे और काफ़ी खुशी होत हे कि अभ्यास से कहीं ना कहीं मिल जाथे मंजिल, तो अच्छा लगत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमर पास में है फिल्म के लीड हीरो हमर लक्षित भैया। भैया, एकर से पहली जितना मूवी बनाए है, ओमे आप मन कोई ना कोई हीरो के साथ स्क्रीन शेयर करे हो, मतलब दूसरा वाला, मतलब लीड टाइप करत रहे। लेकिन ये आपके पहला मूवी रहिस हे जेमे आप मन खुद लीड करे हो, क्या जबरदस्त लीड करे हो। ऐसे लगत पिक्चर ह पूरा आपके दम में चलत करके। तो कैसे टाइप आपके कैरेक्टर है और कैसे टाइप कहानी है पिक्चर के, और का संदेश है अपन तरफ से बताते हो? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के अपना लक्षित झांझी। अउ जैसे आप मन मोला एक्शन हीरो में देखे हवो, रोमांटिक हीरो में देखे हवो, एमा एकदम चिड़चिड़ा हीरो बने हवो। एकदम सब चीज से चिढ़थो, माई लोगन मन के बातचीत करे के जो तरीका रहिथे, ओकर से बहुत ज्यादा चिढ़थो। तो बहुत सारे कॉमेडी हवे, और शुरुआत से एंड तक तो ये फिल्म में कॉमेडी हवे। टेंशन वेंशन, इमोशन इमोशन कुछ नहीं, भरपूर कॉमेडी हवे। शुरुआत से लेकर आखिरी तक पेट पकड़ पकड़ के हंसू आप मन। हमेशा आप मन ला हीरो के किरदार में देखे हन भैया, लेकिन लास्ट साइड, क्लाइमेक्स साइड जो हीरोइन बने रहे हो आप, कैसे टाइप फील रहिस ओमे जब आप मन लड़की पूरा गेटअप ले रहे हो त? देखो यार, मैं अपन आप ला हीरो बाद में समझता हूँ, कलाकार पहले समझता हूँ। और कलाकार होए के नाते मोर इच्छा रहिथे कि पूरा स्पेक्ट्रम जितना हवे कला के, ज्यादा से ज्यादा मैं कवर कर सकूँ। तो जनता मन ये फिल्म देखे बर आही तो पुलिस ऑफिसर से लेके लेडीज तक पूरा स्पेक्ट्रम में मोला देख लिही ये फिल्म में। आप मन ला हमेशा पुलिस ऑफिसर वाला ही कैरेक्टर में ज्यादा देखना पसंद करथे लगथे। बाहर में तीन चार झन बोले, "अरे, ये तो छैया भुइयां पुलिस हरे," करके। अब का है, वर्दी वाले मोर जोन भी फिल्म आए है, ओमा अच्छा खासा इम्पैक्ट मैं छोड़ डारे हों ना, चाहे वो छैया भुइयां 3 रहे, चाहे जान लेबे का रहे, अभी जान लेबे का तो अभी भी चलत हवे, ओकर साथे साथ में ये वाली फिल्म आ गे जेमा लेडीज बने हों लास्ट में, तो एकरे सेती होवत हे। बाकी जनता मन थिएटर में बहुत अच्छे रिस्पॉन्स दे रहिस हे। जब साड़ी पहन के पहली बार आए रहेंव स्क्रीन में तो खूब सीटी ताली बजे हवे, तो मजा आइस हे यार। भैया, आप मन इतना एनर्जी ला मेंटेन कैसे करथव? माहौल थोड़ा टिप्स टाइप बता देतेव। जिंदगी ला एंजॉय करथों भाई, खुल के जीथों, दिल खोल के जीथों और दबा के खाथों और दबा के सुतथों मैं। भैया, आप मन के लड़की उड़की मन के ऊपर का राय हे, मतलब आपके जीएफ वीएफ हवय कि नहीं? जीएफ तो नहीं हवे भाई, पिछले इंटरव्यू में बताए रहेंव तोला, मोर ब्रेकअप हो गए रहिस हे। अउ कोई नया बनिस कि नहीं? नहीं भाई, मोर काम मोर गर्लफ्रेंड है, मोर पैशन मोर गर्लफ्रेंड है, और फिल्म लाइन मोर बीवी हवे, तो मैं अपन पैशन और अपन कला से डेडिकेटेड हूँ अभी, और बहुत बढ़िया लगत हे, खुल के अपन कला के ऊपर फोकस कर पात हूँ, अपन कला ला जी पात हूँ, ओकर इम्पैक्ट शायद ये फिल्म में तोला देखे होही, और बस जनता मन के मया दुलार मिलत हे, तो अउ का चाहिए लाइफ में। जनता मन बर एक ठो संदेश टाइप देतेव भैया कि उमन आवय पिक्चर ला देखे, अउ का चीज उमन ला सीखे बर मिलही, अउ का पारिवारिक हवय कि नहीं पिक्चर ह, अउ कैसे टाइप थोड़ा कहानी होना। फिल्म तो पूरा पारिवारिक हवे, आप मन पूरा परिवार संग बैठ के देख सकते हो, कुछ भी वल्गर या नॉनवेज वाले नहीं हवे फिल्म में, पूरा पारिवारिक फिल्म हवे। और आप मन मोला एकदम मर्दाना पुलिस ऑफिसर वाले रोल में तो दो दो पिक्चर में देख डारे हो। एमा एंडिंग में कुछ कुछ होथे, वो कहानी नहीं रिवील करूँ, लेकिन एंडिंग में कुछ कुछ होथे कि मैं लेडीज बन जाता हूँ। तो लेडीज वाले गेटअप में कैसे दिखे हों, का दिखे हों, और एकदम बाकी टाइम में फिल्म में एकदम चिड़चिड़ा वाला हीरो बने हों, तो मोर कला के वेरिएशन देखे बर, एक बार देखे बर जरूर आहू फिल्म और अपन राय जरूर दो। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमर तरफ से, मोर चैनल के तरफ से आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, आपके पिक्चर बहुत सुपर डुपर हिट हो। धन्यवाद। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमर तीर हवय मया के जादू चल गे के हीरोइन, हमर लीड एक्ट्रेस बोलथन हमर शशि मैम। मैम, कैसे टाइप आप जय छत्तीसगढ़। जय जोहार। कैसे टाइप आपके एमे कहानी रहिस हे और कैसे टाइप एमे रोल प्ले करे हो आप मन? बहुत सिंपल और सादा लड़की दिखाए गए हे, सबसे रिलेट करे वाली स्टोरी है। तो मैं सबसे निवेदन करता हूँ, आप सबके नजदीकी सिनेमा घर में लग चुके हैं, तो जल्दी जल्दी जाओ, देरी मत करो। और बहुत अच्छा एक नया स्टोरी है, नया कॉन्सेप्ट है, तो उम्मीद करता हूँ आप मन मायूस नहीं होहू और बहुत पसंद आए। पहला मूवी के हिसाब से आप मन ला कतना चैलेंजिंग लगिस स्क्रीन शेयर करना, जबकि लक्षित भैया हमर कई सारा मूवी करके आ रहिस, ओकर साथ काम करे का अनुभव रहिस? बहुत अच्छा अनुभव रहिस हे। और एकर से पहली मैं तीन मूवी अउ कर चुके हूँ, ये मोर सबसे लास्ट में शूट होए, लेकिन सबसे पहली रिलीज होइस हे। हमन ह मतलब पहली बार आप मन ला देखत हन। हाँ, ये पहली बार स्क्रीन में दिखे हूँ, पहली रिलीजिंग मूवी हरे। लक्षित भैया, वो आपके केमिस्ट्री मतलब जैसे पिक्चर में चलत हे, मतलब कैसे टाइप वाला करे हो आप मन, कैसे टाइप अनुभव रहिस मतलब लक्षित भैया? बहुत अच्छा अनुभव रहिस हे। और पहली बात तो सबसे सीखे बर भी मिलिस मोला, सबसे मैं सीखे हूँ, सब आर्टिस्ट से ही सीखे हूँ, सब सीनियर आर्टिस्ट रहिस हे और बहुत अच्छा अनुभव रहिस हे काम करे के। आप मन ह सीजी इंडस्ट्री में अपन आप ला कतना आगे बढ़ते हुए देखना चाहत हो? बस अब वो दर्शक मन हा जो बोलही वही एक्सेप्ट है, ओकरे मन के चुनाव में ही हमन आर्टिस्ट बनथन और दर्शक मन ही हमन ला आर्टिस्ट बनाने वाला, तो देखथन दर्शक मन से कितना प्यार और कितना दुलार मिलथे। मूवी के बारे में दो शब्द बोलतेव मैम, ताकि दर्शक मन आवय और का टाइप देखही मूवी में, का टाइप संदेश हवय और कैसे टाइप चलथे मूवी? देखो, आप मन के बीच बहुत अच्छा कॉन्सेप्ट आए हे ए दरी और बहुत कॉमेडी से भरपूर है, थोड़ा बहुत इमोशन भी है, लेकिन कॉमेडी से पूरा भरे हुए है। तो मैं चाहता हूँ, जे मन बहुत दिन से टेंशन में बैठे हो और जो परेशान बैठे हो, मन 2 घंटा 5 मिनट टाइम निकालो और जरूर देखो मूवी ला। बहुत बहुत धन्यवाद मैम, हमन ला इतना टाइम दे बर। त संगवारी हो, अभी हमन ला मिले दो झन भाई मन ह, जिमन नागपुर से इतना दूर प्रभात टाकीज पिक्चर देखे बर आए हे। का वजह रहिस भाई, उतना दूर से पिक्चर देखे बर आए हो? काकर, मतलब कौन ला देख के आए हो इतनी बार? भाई, ये मूवी देखे बर मया के जादू चले नहीं है, दौड़ के ऐसे लगी है भाई कि पूछ मत, सब सुपरहिट, मतलब गाना भी जबरदस्त, सब चीज जबरदस्त। तो मैं तो बोलता हूँ भाई, मूवी तो बहुत अच्छा है, पर गाना बहुत ज्यादा हो गया, एकर बर थोड़ा दिक्कत है, थोड़ा सुधारो बोलना, थोड़ा गाना वाना थोड़ा कम करे करके। ऐसे का वजह रहिस हे जो नागपुर से इतना दूर आए हो भाई? कौन हीरो ला देख के आए हो, हीरोइन ला देख के आए हो, कोई जान पहचान वाले? कोई जान पहचान वाले रहिस और हमर प्यार के सेती भाई लोग ला देखे बर, कैसे मूवी है, कैसे का है करके तेकर बर अता पता करे बर आए हन इतना दूर से। धन्यवाद भाई।